काई देई मनाइब घाटवार लोग काई देई जनिया लोग काई देई जनिया लोग काई देई मनाइब रजनीकांत बेटा कैसे के अर्घ लेबो कैसे के अर्घ लेबो पैसा देई मनाइब घाटवार लोग रुपया देई जनिया लोग रुपया देई जनिया लोग सेवा देई मनाइब रजनीश बेटा ओइसे के अर्घ लेबो ओइसे के